नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस, जेह्ड़े बंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च। जेह्ड़ी खबर दे कन्नै ऐड चला दी ऐ, उं'दे च उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी लिखे दा ऐ। तुस उस नंबर पर कंटैक्ट करो। सीमेंट अच्छा ऐ, इस्तेमाल करियै दिक्खो। मकान बनाने आस्तै लोक ज्यादा कोला ज्यादा बंडर सीमेंट गै खरीदा दे न। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। कल तुसें पता, कल तूफान आया शामी, बुरी तबाही होई शैह्रा च बी ते ग्राएं पिंडें च बी। शैह्रा च केई बूह्टे डिग्गे, बिजली दी तारां, टावर सब टुट्टी भज्जी गे। केई इलाकें च अजें लाइट निं आई, केई इलाकें च पानी निं पुज्जे दा। हालांकि जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दियां टीमां ते बिजली विभाग दियां टीमां दिन रात जुटी दियां हां। केई इलाकें च रीस्टोर होई गेई लाइट, पानी बी I गेआ, केई इलाकें च अजें बी निं आया, कम्म अजें बी चला दा ऐ। मती सारी जगहें पर तारां टुट्टी दियां न, टाइम लगदा उसी ठीक करने च। लेकिन फिर बी जेह्ड़े एम्प्लाइज ने, इं'दा हौसला बधाना चाहिदा कि रातीं जिसलै बदल आया हा, जिसलै तूफान आया हा, ओह्दे बावजूद बी एह् लोक डटे दे हे, डे नाइट कम्म कीता। अज्ज सवेरे बी जगह जगह पर लग्गे दे न। हालांकि नुकसान बड़ा होया, शैह्रें च बी होया, लेकिन ग्राएं च किसानें दा बड़ा नुकसान होया। फसलां तबाह होई गेइयां, कनकां इसलै पक्कने दे कगार पर हियां। मैक्सिमम कनकां जेह्ड़ियां बार्डर इलाके च पक्की दियां और कंढी इलाके च बी, लेकिन ओह् फसल जेह्ड़ी ही इसलै तबाह होई गेई, क्योंकि उप्परा बारिश पेई गेई, कनक थल्लै लेटी गेदी, उप्परा पानी आई गेआ, ओह्दे कन्नै ज्यादा नुकसान किसानें दा होया। क्योंकि किसानें गी कनका दी जेह्ड़ी एह् बुआई ऐ, ओह् बी बराबर निं पौंदी, मुल्लें गै पौंदी कनक। अगर दिक्खेआ जा, जमीना गी बुआना, हैल पाना, बीऽ पाना, ओह्दे बाद च दवाइयां पानियां, घाऽ निं पेई जा, फिर बाड्ढी करनी, भोऽ बक्खरा करना, एंड च अगर स्हाब करो ते बराबर गै पौंदी ऐ, लेकिन जमींदारी करनी ते है गै। लेकिन सरकार गी चाहिदा एह्दे आस्तै कोई ठोस नीति लेआ, इसलै टीमां बनान, ग्राएं पिंडें च जान, सर्वे करन कि किन्नी नुकसान होया लोकें दी फसलें दा। केई जगहें पर बूह्टे डिग्गी पेदे न, तारां पेदियां न खेतरें च, मती सारी कनक जेह्ड़ी ऐ ओह् खराब होई गेदी ऐ। ते किसानें आस्तै सरकार गी इसलै मुआवजा देना चाहिदा, टीमां बनाइयै ग्राएं ग्राएं च जान। जेह्ड़े जित्ते दे प्रतिनिधि न, MLA, उं'दा बी फर्ज बनदा ग्राएं पिंडें च जाइयै सर्वे करवान और लोकें दी जेह्ड़ी ऐ मांग पूरी होऐ, लोकें दा जेह्ड़ा मुआवजा उ'नेंगी दित्ता जा, जेह्ड़ी परेशानी उ'नेंगी आई ऐ, जेह्ड़ा नुकसान उं'दा होआ ऐ। दूई बक्खी गै इक होर खबर एह्दे कन्नू दी ऐ, एह् तुस न्हाड़े च दिक्खा दे हे वीडियो शैह्रा दे, जेह्ड़े जगह जगह पर बूह्टे डिग्गे दे न, तबाही बड़ी ज्यादा होई दी ऐ। हून दूई इक खबर होर ऐ, एह् फोटो तुस दिक्खो, मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला होरें कल एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे तमाम बड्डे अधिकारियें कन्नै ते मंत्रियें कन्नै बैठक कीती ऐ। ओह्दे बिच एग्रीकल्चर इकानमी आस्तै 1 लक्ख करोड़ रपेआ जेह्ड़ा टारगेट रक्खेआ ऐ 2023 तक्कर। किसानें आस्तै मती सारियां ऐप बी लांच होइयां न। किसानें दी बधाई होऐ कुसै चाल्ली कन्नै, उं'दे जेह्ड़े बढ़ोतरी होए, जेह्ड़ा उं'दी फसलां रांह्दे न, उं'दी जेब खर्चा, जेह्ड़ा खर्चा ज्यादा होंदा, ओह्दे पर कंट्रोल होए, कमाई ज्यादा होए, ओह्दे आस्तै सरकार ने मती सारियां स्कीमां चुक्कियां न। और बड़ा अच्छा इक कदम चुक्केआ सरकार ने कि जेह्ड़ा किसानें आस्तै लग्गे करन। में तुसेंगी दस्सना, एह् जेह्ड़ा डिपार्टमेंट ऐ, CM ने जेह्ड़ी बैठक लेई ऐ, HADP, एह् ऐ होलिस्टिक एग्रीकल्चरल डेवलपमेंट प्रोग्राम। एह्दे तैह्त 1 लक्ख करोड़ रपेआ 2023 तक टारगेट रक्खेआ एग्रीकल्चर इकानमी दा। ओह्दे कन्नै कन्नै गै मती सारियां ऐप बी लांच कीतियां न, जेह्दे च क्रेडिट स्कीम एडवाइजरी ऐप ऐ, ओह्दे बाद DPR generator tool ऐ, KS output tracing app ऐ, JKICP dashboard ऐ, ओह्दे कन्नै किसान साथी। एह् जेह्ड़ियां स्कीमां न, एह् जेह्ड़ियां ऐप्स न, किसानें गी नमें इक्विपमेंट देने, नमियां बीऽ देने, मते सारे ऐसा समान देना जेह्दे कन्नै उं'दी जेह्ड़ियां फसलां ज्यादा होन और किसानें दा नुकसान घट्ट होए। और मुआवजे आस्तै जि'यां में पैह्लें गल्ल कीती, ओह्दे आस्तै बी सरकार गी सोचने पौग। ते एह् दो खबरां किसानें कन्नै जुड़ी दियां जेह्ड़ियां पैह्लें असें तुसेंगी दस्सियां न। So wet it down, get your money up. I put money down. Thank you us. We're dealing with things you ain't seen before. We're feeling the cement जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty happens in this bitch, I'm out. Wonder cement use करो। ओह्दे बाद च जि'यां असें कल दस्सेआ कि राजीव भगत होरें बिश्नाह च बैठक कीती ही अपने तमाम अधिकारियें कन्नै। इ'यां गै खौड़ दे जेह्ड़े विधायक न, छंब दे मंत्री बी हैन सतीश शर्मा होर, एह् तुस फोटो दिक्खा दे ओ, उ'नें इरीगेशन डिपार्टमेंट, फ्लड कंट्रोल, बिजली डिपार्टमेंट, PHE, तमाम जेह्ड़े उं'दे अधिकारी हे, उं'दे कन्नै बैठक कीती ऐ कि गर्मियें दे दिनें च लोकें पिंडें बिच, ग्राएं पिंडें च गर्मियें च पानी दी प्रॉब्लम निं होए, बिजली दी प्रॉब्लम निं होए। खौड़ दे बिच मैक्सिमम इलाके च बरसाती दे बिच हाड़ आई जंदे जगह जगह पर। ओह्दे आस्तै बी चीफ इंजीनियर कन्नै बैठक होई दी ऐ कि ओह् कुछ इलाके ऐसे चिन्हित कीते जान कि अगर लोकें गी पानी बी I जा ते नुकसान निं होए। एह् सारे गै MLA, सारे गै मंत्रियें जेह्ड़ा अपने अपने इलाके च कम्म करना चाहिदा, ताकि लोकें दी अगर कोई परेशानी ऐ ते जि'यां हून गर्मियां आनियां, ओह्दे पैह्ले बिजली पानी दी बड़ी समस्या रौंह्दी ऐ, ते मंत्री सतीश होरें उं'दे कन्नै बैठक करियै तमाम अधिकारियें गी आखेआ कि लोकें गी परेशानियां नेईं औन, ओह्दे आस्तै अच्छे जेह्ड़े पैह्ले गै स्टैप जेह्ड़े न ओह् चुक्के जान। ते एह् जेह्ड़ा इद्धरा दे दो मुद्दे तुसें दस्से न। ओह्दे बाद साढ़े कोल इक मुद्दा होर आए दा, एह् ऐ नरेश कुमार होर ने इ'नें खौड़ तों भेजे दा कि कलाह्, बडोह्, जोगवां, तक्खर, एह् जेह्ड़े चार पंज ग्रां न अग्गें पिच्छें, इं'दे आस्तै कल 10 बजे, 18 तरीक 10 बजे बलडोह् जेह्ड़ी पंचायत घर ऐ, ओह्दे बिच इक कैंप लग्गना ऐ, जेह्दे च आधार card, Ayushman card, ration card, domicile certificate, एह् तमाम चीजां जेह्ड़ियां मंगवानियां लोकें बनानियां न, ओह् उत्थै कल आई सकदे न। एह् नरेश कुमार होरें अपना मोबाइल नंबर बी दित्ते दा, 7051305040। एह्दे पर बी लोक संपर्क करी सकदे न। ते कल ज्यादा कोला ज्यादा लोक जान। ग्राएं पिंडें च जेल्लै स्टैप जेल्लै होंदे न कि डोमिसाइल बनाना, आयुष्मान कार्ड बनाना, राशन कार्ड बनाना, जां फिर दूए जेह्ड़ियां कोई लोकें दी समस्या न, जेल्लै कैंप लगदे न आधार कार्ड दे, ते ओह्दे च सारे लोकें भाग लैना चाहिदा, जिंदियां कोई एह् चीजां रेही दियां। अगर इस तरह दा कैंप पंचायत घर च लग्गा दा, ते नरेश होरें गी बधाई बी देनी चाहिदी, उं'दे कन्नै मिलना बी चाहिदा। जि'यां उ'नें नंबर दित्ते दा अपना, नंबर इक बारी फ्ही बोली ओड़ना, 7051305040। ते एह् ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े कल पंचायत घर जेह्ड़ा बलडोह् ऐ, उत्थै पुज्जन, छंब विधान सभा च। ओह्दे बाद साढ़े कोल इक फोटो आए दा, एह् त्रै चार फोटो न किट्ठे। इक कालीबड़ी दा, कठुआ दे बिच कालीबड़ी ऐ, ओह्दे कन्नै जंगलोट इलाका पौंदा। उत्थै राधा स्वामी आश्रम, राजीव गांधी कॉलोनी च, उत्थै इक बैल आई गेदा काले रंग दा, तुस दिक्खा दे ओ। एह् कोई फ्री ऐ, जि'यां छड्डे दा कुसै ने, आवारा पशु ऐ। एह् बैल जेह्ड़ा उत्थै फिरा दा ऐ, मते सारे लोक इ'नेंगी, इ'नें जख्मी करी बैठा ऐ। बच्चे डरा दे न स्कूल जाने आस्तै, ते डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन कठुआ जेह्ड़े न, जां उत्थै एग्रीकल्चर जेह्ड़ा वेटनरी डिपार्टमेंट ऐ, ओह् लोक जाइयै ते इसी काबू करी सकदे न, क्योंकि एह् द'ऊं त्र'ऊं दिनें दा खु'ल्ला उत्थै फिरा दा ऐ और मते सारे लोकें गी एह् इंजर्ड बी करी बैठा ऐ। बच्चें आस्तै बड़ा ज्यादा प्रॉब्लम होई दी, लोक स्कूल निं बच्चे भेजी पा दे कि अगर बच्चे बाहर निकलदे न ते ओह् पिच्छें लगदा। इक्को कॉलोनी च ओह् फिरी जा दा द'ऊं त्र'ऊं दिनें दा, ते ओह्दे फोटो सानूं भेजे दे न उत्थूं दा उ'नें, महेंद्र सिंह होरें। ओह् आखदे न कि सरकार जेह्ड़ी ऐ, एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी, इस बक्खी ध्यान देऐ ते इसी फड़ेआ जा। ओह्दे बाद साढ़े कोल विनय शर्मा होर न खौड़ तों, इ'नें भेजे दा ऐ इक मुद्दा कि पंचायत राह ते पंचायत सलियोट, एह् दो पंचायतां न जिंदे कोल कोई बी प्ले ग्राउंड निं ऐ उत्थै, ते मते सारे यूथ जेह्ड़े न ओह् एक्सरसाइज करना चांह्दे न, इ'यां खेतरें च बेचारे जा दे जां रोड दे कंढे दौड़ा दे, ते गड्डी गुड्डियें दा बी खतरा रौंह्दा, कुतै दौड़दा होऐ बंदा ते दिनें रातीं कुतै गड्डियां आई जान। सवेरे सवेरे लोक ते पता न्हेरे जंदे न दौड़ने आस्तै। ओह् चांह्दे न कि इक कोई मिनी स्टेडियम इद्धर मंत्री सतीश होर बनाई ओड़न, ताकि लोकें गी कोई परेशानी निं आवै। और यूथ जेह्ड़ा अजकल नशे दी लत्त दा शकार होआ दा ऐ, ओह् बी जेह्ड़ा ऐ डाइवर्ट होऐ ते खेलने आह्ली बक्खी आवै। और ग्राएं पिंडें च निक्के निक्के जेह्ड़े प्ले ग्राउंड न, मिनी स्टेडियम न, बनने बी चाहिदे न, ताकि उ'नेंगी अपनी एक्सरसाइज करने आस्तै जां प्रैक्टिस आस्तै कुतै दूर नेईं जाना पवै। अगर इ'यै लेह् स्टैप चुक्के जंदे न ते ग्राएं पिंडें दी जेह्ड़ी हालत ऐ सुधरेगी ते यूथ जेह्ड़ा नशे कोला दूर होएगा। एह् साढ़े हे प्रोग्राम दे अज्ज दे साढ़े कोल जेह्ड़े मुद्दे हे, अज्ज दे वीडियो जेह्ड़ा तुसें दस्सेआ हा। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, कमल किशोर होर न, इ'नें वीडियो भेजे दा काकू दे कोठे अरनिया। एह् विधायक राजीव भगत जी, तुस बी थोह्ड़ा जेहा गौर करेओ इस बक्खी। एह् बड़ी ज्यादा डिमांड जे लोकें दी, काकू दे कोठे इक पुल बने दा ऐ, इस पुल दे उप्पर फट्टे पाए दे न, ओह् फट्टे जेह्ड़े न ओह् खराब होई चुके दे न। ते मती सारी गड्डियां जेह्ड़ियां उत्थूं निकलदियां न, कारां न, आटो न, मोटरसाइकलें आह्ले न, लेकिन ओह् पूरा पुल जेह्ड़ा ठल ठल करदा। ते जे कुतै कोई ऐसा निं होए कि फट्टे बिच्चा टुट्टी जान, जि'यां जगह जगह दा टुट्टे दे बी हैन, ते कुतै बड्डी तबाही बी उत्थै होई सकदी ऐ, कोई बड्डी दुर्घटना होई सकदी ऐ। उसी बचाने कोला पैह्लें राजीव भगत जी थोह्ड़ा जेहा इक पुला दा निरीक्षण करो ते कोशिश करो सरकार कोला जल्दी कोला जल्दी इस पुल गी रिपेयर कीता जा जां नमां पुल बनाया जा। लेकिन फिलहाल एह् जेह्ड़ा पुल ऐ, बड़ा पराना पुल आखदे न इसी, मते सारे लोक इस पुला परा निकलदे न, अरनिये दे कन्नै कंटैक्ट जुड़दा इस पुल दा, और लोक जेह्ड़े न सारे उत्थूं कनैक्शन, इस्सै दे कनैक्ट दे जरिए लोक पुजदे न। ग्राएं पिंडें दे जेह्ड़े शैह्रा च आना होए जां बिश्नाह आना होए जां काकू दे कोठे जां बार्डर इलाके दे लोकें आस्तै बड़ी जगह डिफेंस फोर्स दियां गड्डियां बी पैह्लें इत्थूं जंदियां हियां, लेकिन एह् हून फट्टे जेह्ड़े न्हाड़े बिल्कुल पूरी तरह कन्नै तबाह होई चुके दे न। ते इस बक्खी बी रिपेयरिंग दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् शुरू करान, विधायक राजीव भगत होर जान दिक्खन जाइयै मौके पर और इस कोला जल्दी कोला जल्दी इसी ठीक करान। एह् साढ़े अज्ज दे प्रोग्राम च फोटो ते वीडियो। कल फ्ही तुं'दे नै मिलगे। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइज, जेह्ड़े बंडल सीमेंट दे C&F न। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करियै दस्सना कि प्रोग्राम तुसेंगी कनेहा लग्गेआ। तुं'दा मता मता धन्नवाद। कल फ्ही मिलगे।